Tech Cassettes. अगर आज के बाद जो तू दारू पी के आया तो घर में नी बड़ण दूं। बहुत दिन हो गए बर्दाश्त करते करते। काम का ना काज का, 2.5 सेर अनाज का। काम का ना काज का, 2.5 सेर अनाज का। उस्ताद, उस्ताद, क्या बात है? हैं? पियो ना, क्या बात है, पियो ना। नहीं भाई, मैं नहीं पीता। अगर आज मन्ने दारू पी ली तो घर जाते ही राड़ा हो जाएगा जान को। उस्ताद, बहुत डरते हो भाभी से। अरे देख भाई छोटू, डरता डराता कोई ना भैया, बात ऐसी है दरअसल, कच्चे पक्के बालक हैं, घर छोड़ के भाग गई तो घर का नाश हो जाओगा। कुछ नहीं होगा उस्ताद, पियो भी। लो, लो, पियो, पियो उस्ताद। उस्ताद, तुम्हें मेरी जवानी की कसम। हाय, हाय, मेरी जान। ले भाई, आज तेरी जवानी को भी पी के देखते हैं। बड़ी कड़वी है यार, कहाँ से ठा लाए? इतनी कड़वी तो ना है उस्ताद, जितना कड़वा मुंह बना रहे हो। अरे भैया, मन्ने तो यार थारी भाभी से भी ज्यादा कड़वी लागे सै। अरे क्या बात है भाई, अरे कैसे गिर पड़े? अरे क्या बात है भाई, आगे ने चलो ना। दिखता नहीं, आगे पेड़ है। अरे हाँ यार, ये तो सचमुच पेड़ है। सुबह तो नी था यो पेड़। भाई, मन्ने तो लगे किसी ने जानबूझ के ओठम करा हमारी जान को। और देख, तेरे लहरी ने गाड़ भी कितना गहरा रखा। लेकिन उस्ताद, अब घर कैसे जाएंगे? घर? हाँ यार, घर तो जाना ही पड़ेगा, क्योंकि मेरी भी घरवाली इंतजार कर रही होगी। तुम ऐसा करो, इस पेड़ पे चढ़ के पार उतर लो। लेकिन उस्ताद, मुझे तो पेड़ पर चढ़ना नहीं आता। नहीं आता तो ठीक है, तू यहीं बैठकर सुबह तक पेड़ के हटने का इंतजार कर। हम चलते हैं, आओ, आओ, चलो। नहीं उस्ताद, हम छोटू को छोड़कर नहीं जा सकते। ओफो, ठीक है, मरो तुम भी यहीं छोटू के साथ, मैं चलता हूँ। अरे उस्ताद, हमें छोड़कर मत जाओ, हमें डर लगता है। क्यों, क्यों लगता है डर? उस्ताद, मैंने सुना है इस पेड़ में, मेरा मतलब है इस वन में एक चुड़ैल आत्मा और एक आदमखोर शेरनी रहती है। शेरनी? हाँ यार, सुना तो मैंने भी है कि इस वन में एक चुड़ैल शेरनी, मेरा मतलब एक चुड़ैल आत्मा और एक आदमखोर शेरनी रहती है। उस्ताद मर गए। डरो मत, डरो मत, मैं तुम्हारे साथ हूँ। वो देखो, शेरनी। आ, आ, उस्ताद। अबे क्या हुआ? आ। उस्ताद, इसका पैर टूट गया। पेड़ टूट गया? पैर नहीं उस्ताद, पैर टूट गया, ये देखो। लेकिन पैर कैसे टूट गया? पेड़ से कूदते वक्त। क्यों बे, पेड़ पे चढ़ के क्या कर रहे थे तुम? लो उस्ताद, आपने तो कहा था चढ़ने के लिए। अबे चुप, मेरी तरह घूम के नहीं आ सकते थे? ये तो हमने सोचा ही नहीं। अबे लंगड़े, जल्दी से आ जा, नहीं तो इस बार चुड़ैल आ जाएगी। उस्ताद, चला नहीं जा रहा। उस्ताद, मैं अपने कंधे से बैठा लूं? अबे चुप, तू इस बिचार को बिठा लेगा अपने कंधे पे, साला 1.5 फुटा। वे, डरो मत, डरो मत, मैं हूं ना तुम्हारे पीछे। पीछे? मतलब तुम्हारे साथ यार। चलो, चलो। अबे, अबे, क्यों रुक गए? अब क्या हुआ? उस्ताद। चुड़ैल? हाँ। ओफो, उल्लू के पट्ठो, ये चुड़ैल नहीं, ये तो आत्मा है। आत्मा? मेरा मतलब, चलो यार, जो भी है, चलकर देखते हैं। नहीं। नहीं उस्ताद, हम नहीं जाएंगे, हमें बहुत डर लग रहा है। ठीक है, तुम लोग यहीं मरो, मेरा मतलब यहीं डरो, मैं जाकर देखता हूँ। उस्ताद। अरे कमबख्तो, कम से कम मुझे तो मत डराओ कमीनो। भैया, उस्ताद क्या कर रहा है? अरे सुनो, अरे सुनो, ये तो जिंदी लकड़ी है। लकड़ी? मेरा मतलब लड़की। लड़की। आओ, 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 पास आके देखो। चलो, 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 देखते हैं, देखते हैं। देखो उस्ताद क्या कर रहा है। आओ, आओ देखो यार, बहुत सोहनी लौंडिया है यार। सोहनी तो है उस्ताद, लेकिन यहाँ बियाबान जंगल में ये गधे घोड़े बेचकर क्यों सो रही है? अबे यार, देखो यार, ये उल्लू का पट्ठा इतनी सी बात नहीं समझता। किसी के साथ घूमने आई होगी, लगता है भूल कर चला गया। उस्ताद, लड़की है लड़की, सूटकेस नहीं जो भूल कर चला जाएगा। हैं? उस्ताद, उस्ताद, मैं तो एक बार उसके पास लेट कर देखूंगा। अबे चुप, उल्लू का पट्ठा। दाई तो पैसे मांगती फिरे, लोट के देखूंगा। साला डेढ़ फुटा। सोहणी सूरत, मोहनी मूरत। सोहणी सूरत, मोहनी मूरत, चारों का मन मोह गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। अरे लटका झटका मौज चैन का, जैसे सो गई हूर मैन का। सारा चंदा उदय रैन का, नैन का तारा, नैन का तारा, दिलों से प्यारा, सारा हमारा नशा खो गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। ओ मटमैली एक चुन्नी कंधे पे लाल पड़ी है, कई दिन की फुर्सत में विधना ने या हूर घड़ी है। पड़ी है विपता कोई जो आके बण में सोई, गहरे विचारों में खोई खोई। रोई हूर लिकड़ के घर ते, झगड़ा हो गया होगा ब्याहे बर ते। ऐसी उम्र ते, ओ, ऐसी उम्र ते पति रूठ गया, चोली दामन साथ छूट गया, उस साले का भी भाग फूट गया। जो नाता टूट गया, जो नाता टूट गया, पी जहर घूंट गया, कुणसी खूंट गया या खो गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। ओ बोलो ना या जग के, खुद नजरें तीर कसेगी। चुलबुल सी कहूँ बातें, या तो सुन के बहुत हंसेगी। फंसेगी चिड़ी जाल में, मैं इसकी देखभाल में, बैठा रहूँगा बस इसी हाल में। तुरप चाल में मजा कोट का, झट कह देगी तू ही पति है जोट का। मन्ने तेरी ओट का, ओहो, तेरी ओट का लिया सहारा, तू ही है मेरा प्रीतम प्यारा। तेरे साथ में मेरा गुजारा, मेरा इशारा, मेरा इशारा मानेगी सारा, जमीर जो हमारा दुख धो गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। ओ कुणबे की केली नै रोटी ना पोई होंगी, घर क्यों तै लड़ भिड़ के या ज्यादा रोई होगी। सोई होगी फिर बण में इस रंज बिघन में, घर तै भागण की न्यू आगी होगी मन में। ये धन में आग लगा दे तिरिया, सोती राड़ जगा दे तिरिया, अपनी बिरिया, ओ, अपनी बिरिया बण जा भोली, हंस के भर ले मर्द की कोली, मार नैन गजब की गोली, दे दे के झोली, दे दे के झोली, बोले सोहली, बड़ मीठी बोली रस चो गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। ओ दुखियारी या बिचारी, आफत की घणी सताई, सत कारण जो लड़के यहाँ बियाबान में आई। ठाई घणी तबाही, कली कैसे मुरझाई, वाह रे ईश्वर तेरी खुदाई। जो विपता पाई तेरे भगत में, गुंडे बड़गे तेरे अगत में, तेरे जगत में, ओ, तेरे जगत में नाम न तेरा, कविराज ने सबका बेरा, आके कर दे तुरत सबेरा। तेरा बसेरा, तेरा बसेरा, अंबर में डेरा, छा गया अंधेरा, बुझ लो गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। अरे लटका झटका मौज चैन का, जैसे सो गई हूर मैन का, सारा चंदा उदय रैन का। नैन का तारा, नैन का तारा, दिलों से प्यारा, सारा हमारा नशा खो गई। मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई, मस्तानी बण में सो गई। क्या कर रहे हो भाई, ढंग से नहीं बैठ सकता? हैं? हाँ यार, ठीक है। शिट, कहाँ गया यार? अरे, अभी तो यहीं बैठा था कि इधर। ओहो, देखो तो सही, नवाब साहब कहाँ पड़े हैं? अरे, बैठ। अभी आता हूँ, ठहर। क्या मुसीबत है यार। अरे भाई साहब, क्या तुम ढंग से नहीं बैठ सकते थे, हैं? अरे, मैं ठीक बैठा हूँ यार, बस ऐसे ही चलाए जा। हैं? ठीक बैठा है। अरे भाई साहब, जब तुम पे नहीं झिलती तो क्यों इतनी पीते हो? कहाँ से मुसीबत पल्ले पड़ गई, समझ कुछ नहीं आता। भाभी। भाभी? अरे तुम्हारी नहीं, मेरी भाभी, वो देखो। हैं? भाभी? अरे यार, शंकर, तू ऐसा कर, अब आई ना मुसीबत। मैं अपने आप चला जाऊंगा, वरना देखते समझ जाएगी मैंने आज फिर पी रखी है। देख, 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 किस तरह भूखी शेरनी की तरह इंतजार कर रही है। आ गया तू? अरे छल्लो रानी, तुम कब आई? मैं तो उस दिन आ गई थी जिस दिन मेरी फूटी किस्मत में तू लिखा था राम जी ने। अब राम जी ने काहे को दोष देवे? राम जी क्या बिचौलिया था? यूं तो भला हो तेरे बाप का जो गली सड़ी सब्जी की तरह अकरी मंदी मेरे ठेले पे छोड़ के भाग गया। वरना तुझे तो ऐसे खसम की तलाश थी जो रोज तेरे हाथ पैर दबाता, तेरे कपड़े धोता और तीसरे दिन तुझे भी धोता। हाँ धोता, सच्ची कही तो ऐसे लगे जैसे आंख में उंगली दे दी हो। लेवे रोज पी के आ जाए सै, मरने जीने का नहीं दिखता तुझे। जीना? अरे काश हमें जीना ही होता तो शान से ही ना जीते। काश हमें जीना ही होता तो शान से ही ना जीते, बोतल से मुंह क्यों लगाते, जाम से ही ना पीते। बस, बन गया मिर्जा गालिब। इतना होश भी ना है कि इन परांठों को भी निकाल सके। तुझे तो ऐसे खसम की तलाश थी जो रोज तेरे हाथ पैर दबाता, तेरे कपड़े धोता और तीसरे दिन तुझे धोता। चाहूँ मैं से सुधे भोले भरतार कू, चाहूँ मैं से सुधे भोले भरतार कू, चाहूँ मैं से सुधे भोले भरतार कू, चाहूँ मैं से सुधे भोले भरतार कू। ल्यावे जो धोके, ल्यावे जो धोके रोज मेरी सलवार कू, ल्यावे जो धोके रोज मेरी सलवार कू। सोनू के पापा, सुनते ना? सोनू के पापा। अरे, के बात है? जल्दी से खड़ा हो जा, पड़ा रहा 12 बजे तक आलसियों की तरह। मौसम खराब हो रहा। अरे, मौसम ही तो खराब हो रहा है, कौन सा बिजली गिरने वाली है? बिजली गिरेगी जब ही उठेगा। अरे भागवान, ऐसे नसीब कहाँ हैं? यहाँ तो मरना भी चाहवें तो खुद ही बिजली के ऊपर गिरना पड़ेगा। ठीक है, जब मरना हो गिर जाइए, पर मैं न्यू कह रही हूँ, आज फिर घट मंदिर में आग लग रही है। दिख रहा ढंग आज तो पन्नियां ढाल करके ही छोड़ेगा। जल्दी से ऊपर को चढ़ जा। भली आदमन, इस उम्र की तो लिहाज कर ले, तेरा कोई टाइम भी है? हाय हाय सत्यानाशी, मैं न्यू कह रही हूँ, छत पे चढ़ के देख ले, माटी गिरेगी ना तो सारा पानी तले आवेगा। देख भाई, पानी तले आओ या ऊपर जाओ, मुझे तो नींद आ रही है। कर दिया सारी नींद का ढेर, बड़ी मुश्किल से तड़के आके आंख लगी थी। क्यों, रात तो पानी बड़ाया था? रात तो बड़ाया 12 बीघे में, यहाँ तो छोटी सी भोंडी है, उसकी पूर्ति ना होती। हो जावेगी, राम जी ने देख लो, गाजे बाजे के साथ आ रहा चढ़ा। मैं न्यू कह रही हूँ, जल्दी से माटी गेर दे छत पे, यू राम जी ना दिख रहा, फ्लैश मार मार के फोटो से खींचण लग रहा। मेरा गेरूंगा माटी भी, पहले जंगल बाहर न घूम आऊं। तो एक काम कर, एक बाल्टी पानी ला के रख लिया, आज मैं नहाऊंगा। क्यों, आज कौन सी खास बात है जो नहावेगा? आलकस आ रहा है। आलकस? आलकस तो बिल्कुल भी ना आवे जो तू काम करे। और कितना काम करवावे है तू मेरे से? आंखों आगे तो अंधेरी आन लगी। अंधेरी ना आवेगी तो क्या लालटेन जलाएगी? दारू पीकर खूब, 10 बेर कह ली, जितने की दारू पिए उतने का घी खाकर जो शरीर में भी लगे। हाँ, मरवा दे मुझे घी खा के, दारू तो झिलती ना मेरे पे। अच्छा बस सुन ली, भाषण मत दे, बाहर ने घूमिया जल्दी, कदी कपड़े खराब हो जावे। मेरे क्यों होते कपड़े खराब होवे लुगाइयों के? जावे नहीं जावे, कट्ठाओ बालकों ने। ना, ना, अरे भागवान, मैं तो जा रहा हूँ। एक काम करिए, एक बाल्टी पानी ला के राख लिए। मैं न जाऊं किसी के नल पे, एक नल तक तो लगवाया नहीं जाता। चिंता ना करे, अब क्या लगवा दूंगा, फसल उठ जान दे खेतों पे से। जल्दी से लगवा दे नल तू, जल्दी से लगवा दे नल तू, घर घर किसके जावेंगे? गर्मियों में हो जा थोड़ा, प्यासे ही रह जावेंगे। प्यासी ना रहवेगी, मैं 2 इंची बोरिंग कर दूंगा। खेतां से तू फसल उठण दे, पाणी पाणी भर दूंगा। ओ जल्दी से लगवा दे नल तू, घर घर किसके जावेंगे? गर्मियों में हो जा थोड़ा, प्यासे ही रह जावेंगे। ना कितने से लुगाई चबावे, मुझ पे तो सही जाती ना। हर बेरे तू कह दे ऐसी आदत तेरी जाती ना। जाती ना है किसकी लुगाई, किसके नल पे पाणी कू। पनघट पे जाते देख्या है राजा की भी राणी कू। ओ ना कितने से लुगाई चबावे रे, ना कितने से लुगाई चबावे, मुझ पे तो सही जाती ना। हर बेरे तू कह दे ऐसी आदत तेरी जाती ही ना। हाँ, जाती ना है किसकी लुगाई, किसके नल पे पाणी कू। पनघट पे जाते देख्या है राजा की भी राणी कू। ओ जल्दी से लगवा दे नल तू, जल्दी से लगवा दे नल तू, घर घर किसके जावेंगे? गर्मियों में हो जा थोड़ा, प्यासे ही रह जाके देख्या है उनके घर, जिनके ठाट निराले हैं। मानवता का नाम नहीं है, वो सब दिल के काले हैं। ओछी औरत बोले है जाते, नल दो दिन से लगवा के। कल तक लंका डोले थी, वो लोटा बाल्टी ठा ठा के। जाके देखा है उनके घर, जिनके ठाट निराले हैं। मानवता का नाम नहीं है, वो सब दिल के काले हैं। वो जल्दी से लगवा दे नल तू, जल्दी से लगवा दे नल तू, घर घर किसके जावेंगे? गर्मियों में हो जा थोड़ा, प्यास ही रह जावेंगे। अब के तो मैं काम चला लूं पिया, अब के तो मैं काम चला लूं, जैसे तैसे करके। एक बाल्टी इधर से लाऊं, एक उधर से भर के। डर के मत ना रहिए किसी से, चलिए सिर ने उठा के। जाके ला दूंगा मैं तुझको नल उधारी ठा के। ओ अब के तो मैं काम चला लूं बलम, अब के तो मैं काम चला लूं, जैसे तैसे करके। एक बाल्टी इधर से लाऊं, एक उधर से भर के। डर के मत ना रहिए किसी से, चलिए सर ने उठा के। जाके ला दूंगा मैं तुझको नल उधारी ठा के। जल्दी से लगवा दे नल तू, जल्दी से लगवा दे नल तू, घर घर किसके जावेंगे? गर्मियों में हो जा थोड़ा, प्यासे ही रह जावेंगे। प्यासी ना रहवेगी मैं, 2 इंची बोरिंग कर दूंगा। खेतों से तू फसल उठण दे, पाणी पाणी भर दूंगा। जल्दी से लगवा दे नल तू, घर घर किसके जावेंगे? गर्मियों में हो जा थोड़ा, प्यासे ही रह जावेंगे। प्यासी ना रहवेगी मैं, 2 इंची बोरिंग कर दूंगा। खेतां से तू फसल उठण दे, पाणी पाणी भर दूंगा। शंकर, ओ शंकर। हाँ भाभी, आजा लोट जा। हैं? मेरा मतलब है, कैसे आई थी? बैठ जा। एक बाल्टी पाणी लेणे आई थी, थारा नल पाणी दे रहा है जण। ले, म्हारा नल बंद हो गया तो मोहल्ले की सारी लुगाइयाँ प्यासी न मर जावेंगी। हाँ, यो बात भी ठीक है। आजा, बैठ जा। बैठने का टाइम नहीं देवर, बाळक उठ गए होंगे। ठंडे ठंडे पानी में नहाना चाहिए। ओहो, अरे ओ गोलिया, अरे जल्दी से पकड़ा दिए मेरा तौलिया। क्यों, ला के रख रखा तन्ने तौलिया? हाँ, तौलिया तो घर में है नहीं, कच्छा कहीं ते बदलूं? ऐसा करता हूँ, देखते। ये रे, ये क्या है यार, तौलिया है या गोलिया? बदल लेता हूँ, कौन देख रहा है? ए, पापा जी ने क्या कर रखा है? पापा जी। अरे बाप रे। देवर, चिमटा दियो अपना। तुम्हारा चिमटा कहाँ गया? सोनू के पापा ने खो दिया। बाबा की चिलम भरने गए थे, पता ना किसके घर छोड़ आए। ले भाभी चिमटा, बैठ जा, हर टाइम जल्दी लगी रहती है तुम्हें तो बस। बैठने का टाइम नहीं देवर, चलूं कदी म्हारे चूल्हे की आग बुझी पड़ी हो। अरे चूल्हे की आग तो हम भी जला देंगे, बैठ तो जाओ। भाभी, मैंने सुना तुम्हारे पे डांस बहुत अच्छा आता है, आज तो तू मुझे नाच के दिखा दे बस। हाय राम, ना बाबा ना, मेरे पे ना आता डांस वांस। अपना ब्याह करवा ले, खूब नचाइए लुगाई ने। अरे ब्याह, अरे ब्याह तो मैं तुझसे ही करना चाहूँ मगर। हो खोई आए बलम चिमटा रात, मुझ पे बात सही ना जात। हो खोई आए बलम चिमटा रात, मुझ पे बात सही ना जाए। बात सही ना जाए, मुझ पे बात सही ना जाए। हो खोई आए बलम चिमटा रात, मार रहा है। अबे शंभू, अबे, अबे शंभू, अबे, अबे शंभू, अबे, अबे, अबे शंभू, अबे शंभू, अबे। राम राम जी भैया, राम राम। राम राम भाई, राम राम, राम राम। भैया जी, राम राम। अजी राम राम। अरे राम राम, राम राम। राम राम जी भैया, राम राम। बैठ जाओ, खेत में राम की फसल बो दी तुमने तो। बैठ जाओ, लो बीड़ी लगाओ। अरे, अरे तू सुना, तेरे क्या हाल है? पड़े हैं भैया, हम भी तुम्हारे ऊपर। अरे भैया, हमारे ऊपर पड़ के काय को हमें बोझ में मारे? अरे भैया, सहारे की तो जरूरत पड़े है। तो हम ही रह गए के? और कौन मिलेगा तुमसे अच्छा भाई? लो बीड़ी लगाओ। अरे मैं ना पीता बीड़ी बीड़ी। अरे ये बुढ़ापे में क्या बीड़ी का सहारा लेके जीता रहेगा? पी लो यार, और क्या बुढ़ापे में सीखोगे? पी लो। अरे भैया, हमारा बुढ़ापा भी नहीं आने वाला। अरे हम तो यू पिया करें। अरे भैया, you English हो या देसी हो, यहाँ तो सब हजम है जब पीने वाली बात है। देख भाई, मैं बिल्कुल नहीं पीने का। उस दिन मेरी जो था मोटरसाइकिल खोगी। अरे मोटरसाइकिल अभी तक ठीक ना हुई क्या थारी? आराम से, अभी घर में पता ना किसी को भी सुन ली तो झगड़ा हो जाए। अरे तो मैं कह दूं घर पे। अरे, नहीं, नहीं, नहीं यार, एक काम करो तुम, जो है, तुम एक काम करो, तुम यहाँ से निकल लो। अरे कहाँ से निकल ले? वहीं पियेंगे। वो जगह है ना पनवाड़ी। अरे वहाँ ना जाएंगे, वहाँ तो चुड़ैल आ जावे। अरे वहाँ तो चुड़ैल आ जावे। तुम चलो यार, मैं वहीं पहुँच रहा हूँ, ठीक है ना? ठीक है भैया, जय राम जी की। जरूर आ जाना। हाँ, जल्दी से आ जाना भैया। हाँ, डट जा, डट जा, मैं भी आ रही हूँ अभी। कहाँ लेके जा रहे हो तुम इसे? डट जा, डट जा, ले, ले, ले। ये बिगाड़ो इसे। अरे ना, तुम पीछे को भड़को, एक आधा जल गया, यहाँ ना लगाने को ठिन्नी भी। अरे के हो गया ओ मेरी छल्लो रानी, जल्दी से दे दे रोटी पानी, बहुत जोर से भूख लग रही है। यहाँ ना रोटी वोटी, पलोथणे खाणे तो इस रकात ने थोड़ी बहुत देर खिला ले कर, मेरे बस की ना इन्हें लाद के टिक्कड़ बनाने। क्यों, मेरे कुछ जुम्मे हैं? हैं? के कह रहा? जरा फेर की कहिए। तेरे जुम्मे ना तो मैं कोई इन्हें पीछे से लाई थी? मैं नू कह रहा हूँ, अगर औलाद पीछे से लाती तो कौन ब्याह करता आगे से? अरे तू हर वक्त लड़ने को बैठी रहवे है। मैं तो सबके सींग मारती फिरूं। अरे भागवान, मुझे माफ कर दे, दिखे मैं तो तेरा काला बिजार हूँ, मैं तो मजाक कर रहा, तू बुरा मान गई। बुरा मानने की बात भी है, मेरे से मत करे कर ऐसी मजाक। रात को मजाक, दिन को रकात, जन्म दुखी कर रखा है मेरा। तू लुगाई होता ना तो पता लग जाती तुझे। मुझे क्या पता लग जाता है? अरे बावली, तन्ने तो ब्याह के बाद ही एक कक्कू पेट में रखे। मेरी तो हिम्मत देख तू, मैंने कस्से दाबे पड़ा था सारों को। चुप कर, ऐसे तो मैं 50 को रख लूं। रहण दे, रहण दे, 50 को रख लूं, एक में तो हाथ जोड़न लगे। अब ना जोड़ूं, ऑपरेशन करवा दे मेरा। देख भाई, आज के बाद ऑपरेशन का नाम मत लेना। अरे यो तो भगवान की देन है। हाँ, यो बात ना मेरे हाथ में, ना तेरे हाथ में, ये तो ऊपर वाले के हाथ में है। अरे तेरे हाथ में ना हो तो चौकस रहिए, कदी किसी और के हाथ में जा रही हो। कोई फर्क नहीं पड़ता भैया, पूरे दर्जन हो जावेंगे। करवा दूंगी, राजी हो ले। हो रहा हूँ, कर दे तू। हो खड़े बालकों में साजन, हो खड़े बालकों में साजन, मेरी जान मरण में आई। सबका ईश्वर करे गुजारा, तू कैसे घबराई? हो खड़े बालकों में साजन, मेरी जान मरण में आई। अरे सबका ईश्वर करे गुजारा, तू कैसे घबराई? का जिक्र करे ना, बात लगे यू गंदी। ओ कमजोरी आ गई बदन में, बिल्कुल हो गई अंधी। बनवा दूंगा आंख तेरी मैं, चलूं उठा के पंधी। ओ हंस के बात टाल देता है पिया, तुझको लगी अंगड़ाई। म्हारी माने जण राखे हम आठ बहन 10 भाई। ओ घणे बालकों में साजन मेरी जान मरण में आई। ये सबका ईश्वर करे गुजारा, तू कैसे घबराई। अगर पिया तू औरत होता, अगर पिया तू औरत होता, तुझे पता चल जाता। तेरी बूरा गोंद जापे मैं 20 किलो घी खाता। मिल जाता जो खसम अनाड़ी, रोज तुझे पहनाता। सास ससुर की सेवा करता, जन की टहल बजाता। ओ मर जाता बालक होणे में, औरत करे समाई। वैद डॉक्टर बुलवाता, मेरे धोरे रहती दाई। ओ घणे बालकों, घणे बालकों, घणे बालकों में साजन मेरी जान मरण में आई। तेरी सबका ईश्वर करे गुजारा, तू कैसे घबराई। 8 साल में 12 बालक बैठा पैदा करके। 12 में से पांच बचे हैं बीमारी से मर के। ओ कोसे मत ना नास गए तू, बुरी लगेगी हर के। बांझ लुगाई फिरे भतेरी, दे दे राम सुमर के। ये गलियों में लुढ़के डोले हैं, होरी लोग हंसाई। कट जा इनकी राड़ खवा दे, चूहे मार दवाई। ओ घणे बालकों में साजन मेरी, घणे बालकों में साजन मेरी जान मरण में आई। तेरी सबका ईश्वर करे गुजारा, तू कैसे घबराई। ये बात मान ले, तेरे से मैं हाथ जोड़ फरमाऊं। नसबंदी ना होवण दूं मैं, लंबी लैन लगाऊं। कितने हैं बालक चाहता है तू, पिया बूझना चाहूं। बुरा मान चाहे भला, मैं नंबर 24 तक पहुंचाऊं। ओ इंदरपाल लिखे तिगरी में, इंदरपाल लिखे तिगरी में, कलम हाथ न उठाई। बच्चों की माँ सेवा कर ले, दुनिया करे बड़ाई। ओ घणे बालकों में साजन मेरी, घणे बालकों में साजन मेरी जान मरण में आई। सबका ईश्वर करे गुजारा। गुजारा, तू कैसे घबराई? सबका ईश्वर करे गुजारा, तू कैसे घबराई? अरे बाळकों, छत में से पाणी आ रहा, जरा अपणे बापड़े को बुला ला। पता ना कहाँ फिरो जा कमबख्त का बच्चा। अरे क्या हो गया मेरी छल्लो रानी? कहाँ फिरो जा तू धक्के खाता? तुझे कई बार बता ली, धक्के खाने का काम हो लुगाइयों का। हैं? अपना घर ना दिखता तुझे? घर दिखे जब ही तो मैं आ लिया। अरे पानी, अरे ये तो सचमुच ही पानी आ रहा भाई। तू एक काम कर, जल्दी से तू छत पे चढ़ के देख, मैं किसी के से बरसाती ला रहा हूँ। मेरा चढ़ा गुट्ठा, छत पे चढ़ तू और मैं ला रही हूँ बरसाती। ओहो, ठीक है भागवान, तू लिया। ऊपर वाला बचावे ऐसी लुगाई से। शंकर, अरे ओ शंकर। आजा भाभी, कैसे भीगती फिरे बारिश में? भीगती क्या फिरे देवर, मैं बरसाती लेण आई थी। क्यों, क्या हो गया? म्हारे पछीत में से पाणी आ रहा। अरे भाभी, दुनिया के तो हग्गिस से पानी आवे है, थारे पछीत से कैसे आ रहा? देवर देख, मजाक मत ना करे, मजाक करने का टाइम ना, देणी हो तो दे दे। बरसाती ले जा, किसने मना करी? पर अभी तू मुझे एक बात बता दे, अच्छे पड़ोसी का क्या मतलब होवे? एक दूसरे के काम आणा। बिल्कुल ठीक, इस बात का तुम्हें भी पता है। मन्ने कम से कम 10 बार तुम्हारा काम करा होगा, पर तू एक बार भी हमारे काम ना आई। हैं? क्या कह रहा है तू? सुद्धम सुद्ध कह दे। अब, मेरा मतलब है, मैं यूं ही भटकता फिरूं, मेरा भी कुछ जुगाड़ सा करवा देना। अरे, तू ब्याह की बात कर रहा? ना, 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 मेरे कहने का मतलब है, तुम्हारे पिताजी रेलवे में नौकरी करे हैं ना, उनसे बात करके मेरी भी छोटी मोटी नौकरी लगवा दे कहीं। ठीक है, जब सिंदारा लेके आवेंगे, बात कर लूंगी। यो तो अच्छी बात है, कहीं दो रोटी का हिल्ला लग जा। भाभी, तू कह करे है ना, नौकरी और छोकरी नसीब से मिले। हम भी देख ले, म्हारा नसीब कितना तेज है। ले, जल्दी से बरसाती दे दे, बाट देख रहे होंगे। घूम फिर के फिर वहीं बरसाती पे आ गई। ले जा, वो रखी टांड पे। मौका मिलते ही उटपटांग गाण लगे। बहुत देर लगा दी, कहाँ पहुंच गई थी? कई घर घूम ली, जब जाके शंकर के मिली है। शंकर के? यार, यू शंकर भी साला बीरबानियों के मारे सारे काम फिट राखे है। और राखे ना, सब तेरी तरह हो जावे। ले रोक दे पाणी। रख दे, अब तो रोक दिया मैंने। जो तू 10 दिन दारू ना पिए, तो घर के आधे कलाप निबट जावे। ए हाँ, ऐसे मेहनत मजदूरी से मालदार होन लगे ना, तो फिर कौन गरीब रहेगा? यू गरीबी है गरीबी, इतनी जल्दी पीछा ना छोड़े। जब तुझे इतना पता है, तो काहे को पिए है तू दारू? और सिगरेट की डिब्बी तो हाथ में लेके ऐसे चले जैसे मोबाइल। हैं? अरे क्या बात है भाई, थारे चूल्हे की आग बुझ पड़े, पर थारे घर की राड़ किसी टाइम नहीं बुझती। बुझे कैसे देवर, ये बुझने से पहले तेल गेर दे। हाँ, तू तो बाल्टी भर के पाणी गेर दे है ना। हाँ, यो बात तो ठीक है, एक नरम तो एक गरम, बिल्कुल भी राड़ नहीं होवे। अगर तुम इसी तरह लड़ते रहे तो क्या तो तुम अपने लिए करोगे और क्या अपने औलाद के लिए करोगे? अरे, ये तुम्हारी इतनी सारी फुलवाड़ी है ना, इन्हें पढ़ाओ, लिखाओ, कामयाब इंसान बनाओ, जो ये तुम्हारे बुढ़ापे का सहारा बन सकें। और जब ये भी तुम्हारी तरह बर्बाद रहेंगे, तो क्या तो ये तुम्हें रोटी देवेंगे? हंसी खुशी से रहा करो मेरे यार, घर में हर टाइम की कलेश अच्छी नहीं, समझे? हाँ। सुन ले सत्यानाशी, यो भी इंसान है, सुधर जा, अब भी टाइम है। अरे भाई शंकर, तन्ने तो म्हारी आंख खोल दी। देख भाई शंकर, आज के बाद हम कभी राड़ नहीं करें। बड़ी किस्मत वाली होगी वो देवर जो तेरे आवेगी। बस बस, राल मत ना टपकावे, तू ही चली जा। बस अब क्या करूंगी इस उम्र में इनकी गैल जाके। क्या करेगी? धनिया बांधिए। धनिया? मुझे नहीं आता धनिया वनिया बांधना। कैसे बंधे है धनिया? यू भी कोई बड़ी बात है? जैसे सिलवाड़ का नाड़ा बंधे है, वैसे ही धनिया बंधे। अच्छा जी, तुम्हें भी आवे सिलवाड़ का नाड़ा बांधना? बांधना नहीं आता तो क्या हुआ? खोलना तो आवे है। चुप, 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 चुप।